पावर स्टार का पावर चालू हो गई बा। ब्लू की सड़िया 1 मिलियन इंस्टाग्राम पे रील कंप्लीट हो गई। जी हाँ, बिल्कुल सही सुन रहा बा। नया गाना जो नहीं रहे माँ गायत्री रिकॉर्ड से सड़िया बुलुकिया भाई गाना जब से रिलीज भइल बा कहीं ना कहीं आग बरसावता भाई। फाइनली गाना के 1 मिलियन आज रील हो गई भाई। जब से ही गाना रिलीज भइल बा इंस्टाग्राम पे ट्रेंड कर रहल बा। एकरे के कहाला पावर। हम लोग बोलते वीडियो नहीं के है। दबा के शेयर करो, लगा के तो फेसबुक पेज पे देखो तो एकरा के दबा के शेयर कर दो, यूट्यूब पे देखो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो। पवन सिंह के गाना सड़िया बुलुकिया भाई जब से आइल बा माँ गायत्री रिकॉर्ड से आइल बा वही दिन से गाना ई कहीं ना कहीं ग्राउंड लेवल पर बाज रहल बा। देख ला चूल्हा अलगे जरी ब्लू की सड़िया एगो गाना आइलो पावर स्टार फिल्म के लगातार जौन गाना अगर देखल जाए पवन सिंह इलेक्शन के बाद जौन 3 गो गाना निकलने बाने 4 गो, एगो तो 2 गो निकलने बाने सूर्यवंशम फिल्म के कहीं ना कहीं इंस्टाग्राम पर बहुत मने फाड़ू बा गाना आ कहीं ना कहीं गाना सब 10 मिलियन मने फिल्म के गाना 10 मिलियन क्रॉस हो गइल बा। लेकिन जौन प्रियांशु भैया का चैनल से एगो आइल बा गाना जौन चूल्हा अलगे जरी वो अलगे तांडव मचा रहल हो आ फाइनली सड़िया बुलुकिया 1 मिलियन रील भइल। अगर मिला जुला के देखल जाए तो गाना पर हल्का सा स्ट्राइक पड़ रहा है, फेक स्ट्राइक पड़ रहे है, स्ट्राइक मारे ला पकड़ाई रहन। अगर स्ट्राइक ना माराई तो कहीं ना कहीं गाना अब तक 70 से 80 मिलियन क्रॉस हो गई। अरे हमने के स्टार्टिंग में बोलते रहे जा गाना आई रहे ओकर बाद सुन के बता दे रहे जा गाना 100-200 मिलियन वाला गाना हाँ जैसे ही हम बतैले रहे। हालांकि अभियो देखल जा गाना पर दोनों गाना पर एगो प्रियांशु भैया के चैनल से आइल मीरा म्यूजिक से चूल्हा अलगे जरी एगो माँ गायत्री रिकॉर्ड से जौन गाना सड़िया बुलुकिया ई दोनों गाना ग्राउंड लेवल पर बाजता और अगली बात व्यू के मैटर तो गाना दोनों गाना पे कहीं ना कहीं 8 लाख 9 लाख व्यू तारा एक दिन में एकदम कंफर्म हो जाओ। पूरा ग्राउंड लेवल पे गाना जो सड़िया बुलुकिया गाना बा ग्राउंड लेवल पे गाना बज रहल बा। हर जगह लगन में तांडव मचा रहल बा। गाना जैसे ही आई वैसे ही तारतम कर रही कहीं ना कहीं गाना बहुत हाई लेवल के गाना बा। गाना उ मुकाम तक पहुंची तो फाइनली उ मुकाम तक पहुंचल हमरा बुझाता 15 से 20 दिन टॉप म्यूजिक 1 पर रहल। अभी भी 5 नंबर पर टॉप म्यूजिक पे ट्रेंड कर रहा गाना आ फाइनली 1 मिलियन रील क्रॉस भइल। तो जितना पवन भान बाणे जितना पावर स्टार पवन सिंह के फैन बाणे अगर वीडियो हमनी के देखता तो दबा के शेयर करो लोग आ जे सड़िया बुलुकिया के गाना निके सुन ले जल्दी से जाके सुनाओ करा के 3-4 मिलियन रील कंप्लीट कराओ लोग। बाकी गाना तार लोग कैसा लगा था सड़िया बुलुकिया हमरा कमेंट सेक्शन में करके बताइए। बाकी मिलते नेक्स्ट वीडियो में, वीडियो दबा के शेयर करो।